करूं भवानी शारदा। और गणपत लागूं पाय। ए भूला अकसर कंठ करो, ए अंग बिराजो माय। सुरसती सिमरूं शारदा, और गणपत लागूं पाय। ए गुण जगदम्बा रा गावता, ए पाप शरीरां रा जाय। बोलो जगदम्बे मात की जय हो। भगत वत्सल भगवान की जय हो। देखो, आ एक आई माता री बेल है। जय हो। तो जैसी मैं जाणूं जैसी आपने सुणाऊं। सुणाओ देखो नी। और बड़े प्रेम से सुणो देखो। आराम। एक समय केवे, स्वर्ग लोक हूँ शक्ति मन में विचार करे। जय हो। कि देखो इन मरतू लोक रे मायने चालां। चालां। इन मायने मरतू लोक में कुण तो सती है। है। और कुण ना सती है जिको रो सत देखण वास्ते आवे। जय हो। तो जगदम्बा देखो कई तो इन मरतू लोक में आवे और कई बात बणे देखो। वाह भाई वाह। ए सुरगे लोक शक्ति उतरा। हाँ, सुरगे लोक शक्ति उतरा, आया मरतू लोक रे माय। सुरगे लोक शक्ति उतरा, आया मरतू लोक रे माय। आय रे जगदम्बा हेलो मारियो, कोई मने पाणीड़ो पिलाय। आय रे जगदम्बा हेलो मारियो, मने सती रो बताय। धूपे केवाड़े सेवा म्हे ही करां, कर भले आई ने याद, आई जी अरोद पधारिया। आया मरतू लोक रे माय, आई रे जगदम्बा हेलो मारियो, कोई मने पाणीड़ो पिलाय, धूपे केवाड़े सेवा म्हे ही करां। बोलो जगदम्बे मात की जय हो। केवे, इंद्रापुरी हूँ शक्ति उतरिया, आया मरतू लोक रे माय। माय। आय रे भवानी हेलो मारियो, कोई मने पाणीड़ो पिलाय। पिलाय। अबे देखो जगदम्बा डोकरी रो रूप धारण कर। वाह भाई वाह। और इन मरतू लोक में आवे। आवे। तो माजी सीधे की जगह पधारिया। जय हो। इन मरतू लोक रे मायने भीखाणे गांव रे मायने जगदम्बा आवे। आवे। तो भीखाणे गांव रे मायने आई डोकरी देखो आवाज लगावे। वाह भाई वाह। ए इंद्रापुरी सूं शक्ति उतरा, आया भीखाणे रे गावे, मरतू लोके शक्ति उतरा, आया भीखाणे रे गावे, आय रे जगदम्बा हेलो मारियो, कोई मने पाणीड़ो पिलाय, आय रे जगदम्बा हेलो मारियो। मने पाणीड़ो पिलाय, आई जी अरोद पधारिया, आया भीखाणे रे गावे, धूपे केवाड़े सेवा म्हे ही करां, कर भले आई ने याद, आई जी अरोद पधारिया। बोलो जगदम्बे मात की जय हो। उण टाइम रा केवे, हाँ, मरतू लोक से देवी आविया, आया भीखाणे गांव। गांव। भीखाणा गांव हो। हाँ। उठे जगता बा ने हेलो मारियो। वाह, वाह। तो भीखाणे गांव रा मांयने चार भाई सीरवी जको चौधरी होता। होता। वे खेत रे मांय चामासा रा हळ खड़े। खड़े। तो डोकरी जिण टाइम रा खेत रे मांयने तावड़े रे मांयने ऊभी, क्यूं खेत रे मांयने कोई खेड़ा बांटको नहीं हो। जय हो। तो जिण टाइम रा जगदम्बा आवे। आवे। और आय परा उण खेत रे मांय आवाज लगाई। वाह भाई वाह। अरे स्वर्ग लोक सूं देवी उतरी, आया भीखाणे गांव। गांव। आय जगदम्बा हेलो मारियो, कोई मने पाणीड़ो पिलाय। पिलाय। आई जी अरोदे पधारिया, आया म्हारोड़े दरबार। दरबार। रूप खेवो ने सेवा करो, मैं करो आई ने याद। याद। उण टाइम रा केवे चारूं भाई डोकरी ने देखी और नैनकियो भाई मन में विचार कर केवणे लागो, रे भाईड़ा होन मतियो, डोकरी बूढ़ी है। बूढ़ी है। और पाणी मांगे। हाँ। तो तीन ही जणा कह्यो, मोटोड़िया रे बेटा रा बाप हळ खोटी वे, तू ही जाए। हाँ, फटाफट। नैनकियो कहे, नहीं सा, मां सा आएगा जिको ने बूझणो तो पड़े। बूझ लो। तो जिण टाइम रा छोटकियो भाई आवे। आवे। और चार ही भाई हळ ढाबिया और माजी रे कने आवे और कांई बात बणे देखो। कांई केवे देखो रे। अरे चारूं रे भायां रे हळिया ढाबिया, आया माता रे पास, चारूं भायां रे हळिया ढाबिया, आया माता रे पास, आय रे माता ने बचन बूझियो, केवो मनड़े री बात, आय रे माता जी ने बचन पूछियो, केवो थोरे मनड़े री बात, किण रे कामां ने माजी आविया, केवो थोरे मनड़े री बात, केवे रे जगदम्बा सुण लो मानवी, सुण लो मारोड़ी पुकार, तेरसा मरत रो जीवड़ो जावियो, बीरा मने पाणीड़ो पिलाए, धूपे खेवां रे सेवा म्हे ही करां, कर भळे आई ने याद, आई जी अरोदे पधारिया, आया चौधरी दरबारे, धूपे खेवां रे सेवा म्हे ही करां, कर भळे आई ने याद, आई जी अरोदे पधारिया। जगदम्बे मात की। जय हो। उण टाइम रा केवे। कांई केवे? चारूं भाइयों रे हळिया ढाबिया, आया जगदम्बा रे पास। पास। आय रे भवानी हूँ पूछियो, माजी केवो मनड़े री बात। बात। ए माजी। हाँ। इतो तावड़ो पड़े। पड़े है। और इण तावड़े रे धूप रे मांय आ बूढ़ी डोकरी की जगह आयगी? हाँ, कठूं आई है? छोटकियो भाई पूछना करी, माजी बोलो किण काम आया और कठनूं आया, ही जावोला। हाँ, ही जावो। उण टाइम रा डोकरी मन में विचार कर केवणे लागी। कांई केवे? केवे जगदम्बा सांभळो, सुण लो मानवी बात। बात। तिरसो मरते रो जीव जाव बीरा, थोड़ो पाणीड़ो पाई। पाई दे। ए भाई। हाँ। तिरो मरती रो हा निकळे, थोड़ो पाणी पा दो के। हाँ, पाणी पा दो थोड़ो। उण टाइम रा छोटकियो भाई कहे, रे डोकरी तिरी है, थोड़ो पाणी तो पाओ। हाँ, पाणी तो पा दो। मोटोड़ियो बोलियो, बेटे रा बाप, तळाव एक मी लागो पड़े। हाँ। इण डोकरी ने लोटे भरियो पाणी पा देवां। हाँ। तो आपणे हळ खोटी हो जाई। जय हो। नानकियो भाई बोलियो, बेटे रा बाप, ताव चढ़गो वे तो किने पछे हळ जोतण आवे रे। वाह भाई वाह। बूढ़ी डोकरी है, पाणी पीवण आगी, पाणी पा दे कन बेटे रा बाप, लोटे हारू कांई नटे। हाँ, के दान करे नो। उण टाइम रा चार ही भाई ऊभा रिया और जगदम्बा ने आछी तरे बैठाण पाणी पायो है। पायो है। तो जिण टाइम रा देपार है केवे भाई हळ छोड़णी टाइम हुई। हुई। चार ही भाई बोलिया, माजी। हाँ। आप देपारो बीजी करन जाजो। आराम हो। हाँ, हमारू देखो देपार आली देपार लेने आ जाई। आ जाई। उण टाइम रा देपारो जीमने जाजो। अल्लाह। और म्हे ओ तळाव है अठूं थोड़ो पाणी लेन आवां। लेन आवां जान देखो नी। और बळदां ने पाणी पाय आवां। वाह भाई वाह। तो चार ही भाई आपरे चारूं ही जोड़ियां ले और खां माथे ऊंच घड़ा और पाणी ने जावे। जावे है। अठीने लारे जगदम्बा मन में विचार करे, भाई साहब, और खेत में चैया नहीं है। हाँ। चैया नहीं है, कोई दरखत नहीं है। हाँ। और ये पूरा दुखी है। वाह भाई वाह। तो उण टाइम रा चार ही भाई अठीने तळाव री तीर माथे पाणी लेवण वास्ते गया। गया। और लारे जगदम्बा बैठी मन में विचार करियो। देखो थे। तो कांई तो विचार करे और कांई बात बण्या देखो। जियो भाई। अरे बैठा माजी खेत रे माय, बैठा मनड़ रे बात होचिया, बैठा खेत रे जी माय, मन में कियो रे ऊंडो गारे वो माजी, कियो हरिया दरखते माजी रोपिया, दिया है खिचड़ी बणाए, करिया माजी रे मन रोसिया। भाई खेजड़ी लगाए, सैया रे करी रे गणगोर री, बेटा खेजड़ी री चाय, आई जी अरोद पधारिया, आया मारोड़े दरबारे, धूपे खेवारे सेवा म्हे ही करां, करां भळे आई ने याद, आई जी अरोद पधारिया। जगदम्बे मात की। जय हो। उण टेम रा केवे। कांई केवे? अरे बैठा माजी खेत रे मांय। मांय। और बैठा बैठा डोकरी देखो जगदम्बा मन में विचार करियो। वाह भाई वाह। कह्यो रे भाईरा और खेतर मांने चैया नहीं है। चैया नहीं है। बैठा माजी खेत रे मांय मन में कियो विचार। विचार। अरे रूंख लगायो हरियो इण खेत रे मांय। मांय। जगदम्बा एक मनसा रूपी ऐसी नीमड़ी खड़ी कर दी। वाह भाई वाह। एक गहरो डमर रूंख लगा दियो। तो ऐसो बड़ लगायो जिकनो कोई पार नहीं जाणे, 100 साल ऊबो है। वाह, शाबाश। अठीने चार ही भाई पाछा तळाव री तीर माथूं ढळिया तो खेत रे मांय हरियो दरखत देख। देख। चारूं भाई कहे रे भाई, होन मती डोकरी कोई दूजी है। दूजी है। आ कोई मारगू डोकरी नी है। हाँ। डोकरी कोई कळाधारी है। वाह भाई वाह। होन मती मोटोड़े बोले, बेटरा बापो, मैं थोने घणो कह्यो। हाँ। इण डोकरी ने मत राखो अठे, आ कोई जादूखोरी है। हाँ, जादूखोरी है। देखो अठे अपणे खेत में बांट कोई नी हो। हाँ। और ऐसो हरियो दरखत लगा दियो। इणो मतलब होयो पक्की जादूखोरी है। जादूखोरी है तो। और थोड़ा दिन आपणे कर दे बांदरा, हमारू हळ कुण उखाड़ी? वाह, वाह, वाह। नैनक्यो भाई के भाई थने ठा नी है जी। हाँ। अरे एड़े रूप रे मांयने कोई राम जी मिल जावे। हाँ। इण वास्ते डोकरी या है कोई और माया भाई, थे नी समझो इण बात ने। कोई जादूगरी है तो। तो चारूं भाई आया है और जगदम्बा ने पाणी पायो। पायो। उण टाइम रा माजी केवे भाई लो मैं तो हमें जाऊं। हाँ। चार ही भाई कहे माजी यूं मत करो, आज का तो थे म्हारे पावणा रेवो जणा भाई। रुक जाओ अठे। तो देखो जगदम्बा ने कई तो वे चार ही भाई पावणा राखे और कई बात बणे। बात बणे देखो नी। अरे आया आया रे माता म्हारे पावणा, आया आया रे माता म्हारे पावणा, कोई आया रे म्हारे दरबार, वारी जाऊं जगदम्बा, ए तो आया रे म्हारे दरबार, वारी जाऊं जगदम्बा। हाँ, ऊंचा दिराऊं ओ माता थोरे बैठणा, ऊंचा दिराऊं ओ माता जी रे बैठणा, और आ पंखिया रे बावे डोलाय, वारी जाऊं जगदम्बा, और आ माता जी रे बावे डोलाय, वारी जाऊं जगदम्बा। हाँ, आया तो आया रे माता जी पावणा, ए आया तो आया ओ माजी म्हारे पावणा, थोरी घणी करूंला मनवार, जगदम्बा आया रे, थोरी डोडी रे करूंला मनवार, माजी म्हारे आया रे। हाँ, चोखा रंधाऊं ओ माता थोरे ऊजळा, चोखा रंधाऊं ओ माता जी ऊजळा, ए तो ऊपर घिरत घलाय, माता म्हारे आया रे, थोरा चोखा रे रंधा दूं भोज, वारी जाऊं जगदम्बा। हाँ, आया तो आया रे माता जी ओ पावणा, ए आया तो आया ओ माता जी पावणा, ए तो आया रे म्हारे रे मेहमान, वारी जाऊं जगदम्बा, ए तो आया रे म्हारे दरबार, वारी जाऊं जोग माया। पगां रो ढाळूं थोरे ढोलियो। आ इंगळो पगां रो जी ढाळूं थोरे ढोलियो। आ तो फूलड़ा री सेज बिछाई, वारी जाऊं जोगमाया, थारा फूलड़ा री सेज बिछाई, वारी जाऊं जोगमाया। आ एक रे आलो माताजी पावणा, आ एक रे आलो माताजी पावणा, और घणी रे करूंला मनवार, वारी जाऊं जोगमाया, थोरी ढोडी रे करूंला मनवार, वारी जाऊं जोगमाया। बोलो जगदम्बे मात की। जय हो। उण टाइम रा केवे। कांई केवे? अरे आया आया रे जगदम्बा म्हारे पावणा। पावणा। थे हालो म्हारे दरबार, घणी करूं मनवार, आया माजी सी पावणा। पावणा। उण टाइम रा चारों ही भाई कह्यो, आपरी बड़ी खातरी करांला माजी। जय हो। आज की रात म्हारे घेरे ढब जाओ तो न्याल कर दो। हाँ। उण टाइम रा जगदम्बा विचार करन केवे रे, देखो प्रेमी आदमी है। वाह भाई वाह। तो प्रेम है जिठों रे भगवान प्रेम रे घरे रुकिया करे हो। हाँ, अरे। काळ क्रोध वाळे रे नहीं रुकिया करे हो। तो जगदम्बा मन में विचार करे, खैर भाई थे इतनी गर्ज करो हो, हाँ। तो आज की रात थोरे घरे रुक जाऊं, हालो। हालो। उण टाइम रा डोकरी देखो चार ही भायां रे हाथ हाथे घरे लेने जावे। जावे। धके चार ही बवाड़ियो मन में विचार करियो, एक डोकरी घरे बैठी है, दूजोड़ी भळे कठूं आयगी। आ कठूं आगी है। तो जिण टाइम रा सुबह री टाइम बेगा जिको माजी बीर होया है। होया। तो चार ही भाई कह्यो, माजी भोजन बीजो करने जाजो। हाँ, आराम हो। माजी बोली, रे भाई, एड़ी बात है, थे तो खेत में हालो, हळ बीजो खड़ो। हाँ। आज भातो लेने मैं आऊंला थोरे। मैं आऊं देखो लारूं। अरे माजी, थों देखो चारो है, बीजो है, भातो चार जणा लेने नी आजे। हाँ, देण घणी है जी। के नी, नी, थोने ठा नी थी, हालो मैं अपणा आप आजूं। हाँ, मैं आऊं लारूं देखो। उण टाइम रा चार ही बवाड़ियो कह्यो, आ डोकरी ठीक है, आज की मेहनत तो अपणे टळी। हाँ, ठीक है जी। तो चार ही भाई खेत में हळ जोतिया है। हाँ। और डोकरी देखो मन में विचार कर चार ही बींदणियां ने कहे, बेटा यूं करो। हाँ। कि एक बाटियो बणा दो बढ़िया 1.25 किले रो। First class. हाँ, 1.25 किले रो रोटो बणा दियो जगदम्बा एक। एक। और एक चार घां रो पूळा ले लिया। ले लो। बता की नी, चार जोड़ी और चार घां रा पूळा। जय हो। और जगदम्बा ओडी ऊंच परी उठूं ले दे पर और देखो चौधरियों रे रवाने हुए। हुए। तो चार ही भाई मन में विचार करे, आज माजी आई, कोई ठा कणे आई, भूखों मार देई। हाँ। रे रे ने गांव तक आंखियां ताणे जेड़े तो डोकरी डिगमिग डिगमिग करती आवे। आवे। नानकियो भाई बोलियो, ए माजी तो बळिया पर अबे आया। अबे आवे देखो दौड़ियो। पण पूळा तो चार ही लाया, बळदी भूखा मारी। हाँ। और विचार लागे आपां ही भूखा ही रेवां। आपां ही भूखा मारां। जगदम्बा आर ओडी उतारी, हेलो करियो। वाह भाई। आवो रे भाई, रोटी जीम लो। हाँ। जिण टाइम चारों ही भाई आने बैठा तो 1.25 सेर रो एक ही रोटो। हेलो। चार हिस्सा कर परा चारों ने हूंपिया। अलग अलग। तो चारूं जीमिया, चारूं ही धापगा, लेकिन बाटियो खूटियो नी। खूटियो नी। मोटोड़ो भाई के पक्की बिरोटणी के जिको आई डोकरी। आई जे, दूजी है ही कोनी। नानकियो भाई के थाने ठा नी, आ है जिको माया आई जे। आई जे। और है ही कांई। वाह भाई वाह। चार घां रा पूळा, चार ही जोड़िया के एक को नाकियो, बळ धापगा, पूळा खूटे नी। अलग अलग। देखो आई माता री इतनी मोटी बेद री कथा है। वाह भाई वाह। और जगदम्बा रा तो सब परिवार हाथी है और है ही कीं। तो उण टाइम रा भवानी उठूं, कई तो पाछा बीर हुए और कई बात बणे। बणे है। तो जिण टाइम रा चार ही भाई कह्यो, माजी रह जाओ, थोरे दो अली खेती कर दो। हाँ। के नी भाई, मारे खेती नी चाहिए, मैं तो हमें जाऊंला। मारे की नी चाहिए। हाँ, उण टाइम रा कहे, जाओ भाई। हाँ। ओ मारो वचन है, थोरे इण खेत रे मांयने हीरा मोती नीपजेला। हेलो थारे हीरा। हाँ, चौधरियों ने तो हीरियों ने निहाल कर दियो। बस, आनंद कर और जगदम्बा उठूं भीखाणा जावे और कठे आवे, देखो कई बात बणे। बणे है। ए आया माजी, अरे भीखाण हूँ माजी आलिया। आया बिटोरे रे गावे, भीखाण हूँ माजी आलिया। आया बिटोरे रे गावे, आय रे जगदम्बा हेलो मारियो। कोई मने पाणीड़ो पिलाए, आय रे जगदम्बा हेलो मारियो। कोई मने पाणीड़ो पिलाए, पाणी पावो रे ठंडी माटे रो। लो बाळे आईने बधाए, आई जी अरोद पधारिया। आया पिड़ियारा री पोळे, भायलो मारियो, आया मने पाणीड़ो पिलाए, धूपे केवां रे सेवा म्हे ई करां, कारण भळे आई ने याद, आईजी अरोद पधारिया। जगदम्बे मात की जय हो। उण टाइम रा केवे। कांई केवे? अरे बीकाणा हूँ माजी हालिया आया बीठू रे गांव। गांव। बीठू रे गांव माजी आवे। हेलो। तो बीठू रे गांव रे मायने केवे पड़ियार जाति रे राजपूत रेवता। रेवता। आए जगदम्बा हेलो मारियो, घर माने सतियों रो बताई। बताई दे। उण टाइम रा जगदम्बा सीधा ही पड़ियारां री पोळ जाता रे। हेलो थारे। माजी पोळ में जान हेलो करियो रावळे में। वाह। के मने थोड़ो पाणी पाओ भाई, बूढ़ी डोकरी हूँ, तिरा मरती आयगी। आयगी। उण टाइम रा उठे तो ठकराणो हेठो हो। हेठो तो सा। और मोटे रावळे में एड़ी बूढ़ी डोकरी ने कुण बड़न दे? हाँ, कुण बड़न दे? तो जिण टाइम रा पड़ियार जाति रा बड़ा ही खतरनाक राजपूत हा। हेला। पोळे मोयने डोकरी गी परी जाने बैठी। बैठी। उण टाइम रा केवे बैठा माजी पोळले माई। माई। अरे मन में कियो विचार। विचार। अरे पाणी पाओ नी ठंडी माट रो, आई माता थोरे दरबार। दरबार। हाँ, मने थोड़ो पाणी पाओ भाई। पाणी पाओ तो ठंडो। उण टाइम रा केवे ठकराणियों ने बीजी डोडा डोडा कर घूंघटा ने पर्दा हटा परा न माजी ने केवण ने लागा, कांई केवे? देखो नी। ए टाबर डरे ओ माजी रा वेळा। दियो भाई। माजी टाबर डरे ओ माजी रा वेळा, उठन बायर जाए, टाबर डरे ओ माजी रा वेळा, उठन बायर जाए, घोड़िया तोड़ावे सोवन पे केड़ा, छिड़के बसड़िया री धारे, घोड़िया तोड़ावे सोवन पे केड़ा, हाँ, डरे भैंसा ना रे, आईजी अरोद पधारिया, आया पड़ियारां री पोळे, आए रे जगदम्बा हेलो मारियो, सुण लो मारोड़ी पुकारे, धूपे केवां रे सेवा म्हे ई करां, करां म्हारी जगदम्बा ने याद, आईजी अरोद पधारिया। जगदम्बे मात की। जय हो। उण टाइम रा केवे। कांई केवे? अरे बैठा माजी पोळले माई। माई। पोळ में बैठा आवाज लगाई, उण टाइम रा ठकराणी और हाली मस्ती रिवड़ा माजी ने केवे। कांई केवे? अरे माजी उठ ने बाहर जाई। जाई। टाबर डरे ओ माजी रावळे। रावळे। घोड़ियां तोड़ावे सोंग पैंकड़ा। वाह भाई वाह। और बासड़िया भिड़के मारे। और पूरे रावळे में थोरो सिकल देखे जणा मारे डोंडा ने बीजा ने टाबरिया ने हैंग डरे। हैंग ना जा। जाणे कोई हिंदरी डाकण वे ज्यों चेहरो लागे। लागे है। इण वास्ते माजी जाओ परा। ना जाओ हटो। हाँ, इणमें थोरी बलियारी है। वाह सा वाह। डोकरी मन में विचार कर केवे रे बेटी रा बापों, एक लोटो पाणी पा दो। पा दो। एक लोटे पाणी हारू कांई नटो थे। हाँ, कांई नटो हो थे। के माजी इदी रे जाओ तो चोखी बात है। हाँ। नी जणा थोथा बाण एड़ा तैयार पड़िया है। ए, लारू हूँ वेला। हाँ, मारू जाओ तो हेरी को लादेला नी। वाह सा वाह। जगदम्बा कह्यो भाई, जाऊं जाए जेड़े थोरे घर ने लाख इकर लागी है। हाँ, उतळ कहन लागी है। हाँ, ठहरो तो खरी थे। थोड़ा आराम करो। जेड़े तो ठाकर साहब आयगा कर खे करन। ए, आया है। आने कह्यो रे कुण रा डोकरी? हाँ। उण टाइम रा हाली मुस्ती कहे सा घंटो एक होयो डोकरी माथा फोड़ी करे आ। हाँ, जा कोन दी। जावे नी अठी ने, देखो मारे रावळे में टाबरिया बीजा हैंग डरे। डरे है। ठाकर साहब के जावो हो के हमें घणी जेज होगी है। हाँ, घणी जेज होगी है। हाँ, बूढ़ो शरीर है, मैं जाणो हड़के जाओ परा ठीक रेवे। ठीक रेवे। उण टाइम रा जगदम्बा उठू रवाने होवे। होवे। और रवाने होता होता देखो कांई ठाकर साहब ने न्याल करे। वाह सा वाह। अठी ने देखो डोकरी वचन देवे। हाँ। अरे घोड़िया रे हुई जो रे पकाणे री, गायां मेणा री लारे, भैंसां हुई जो रे पकाणे री, घोड़ा मेणा री लारे। माया रे भी छुड़ाओ ने जावे जो, जाइजो पीलोड़े परभात, माया रे भी छुड़ाओ ने जावे जो, जाइजो पीलोड़े परभात, आई जी आरोद पधारिया, आया मारोड़े दरबारे, धूपे खेवारे सेवा म्हे ही करां, करां भळे आई ने याद, आई जी आरोद पधारिया, आया मारोड़े दरबारे, धूपे खेवारे सेवा म्हे ही करां, करां भळे आई ने याद, जगदम्बा आया माजी पावेणा। बोलो जगदम्बे मात की। जय हो। उण टेम रा केवे। कांई केवे? अरे कोठारां में बिरजो बैरी काकरा। काकरा। ए कोठारां रे मायने धोन है जिको सब काकरा हो जाई। सब काकरा हो जाई। हाँ, कोठारां में होईजो बैरी काकरा। काकरा। और धन री हो जाजो धूड़। धूड़। अरे माया बिछड़ो होने जावजो। जावजो। जाइजो पीलोड़े परभात। परभात। हाँ, ए मोरो है। हाँ। हैंग बेटा बिसु ओबरान बीर हो जाई। एलो थारे। जिको हैंग दिन उगे पहली कोठी न खजानो पूरो ही खाली हो जाई। खाली हो जाई। फेर जगदम्बा जावता जावता केवे ठाकर साहब ने, देखो रे, बहता कहता भळे इनाम ले लो एक। जय हो। तो जगदम्बा फेर कह दियो। कांई कह्यो? अरे भैंसियो होईजो रे पकाण री। पकाण री। ए भैंयो है जिको पकाणी हो जाई। एलो थारे। और गायों मेणो री लार। लार। भैंयो तो पकाणी हो जाई। हाँ। और गायों ने मेणा ले जाई। एलो थारे। हाँ, घोड़ियों होईजो रे बन री रोजड़ी। रोजड़ी। जाइजो ए पीलोड़े परभात। परभात। ए है जिको जगदम्बा बाने एड़ो वचन दे दियो। एलो थारे। तो जिण टाइम रा जग ठाकर साहब केवे, कांई केवे? के देखो हमें डोकरी माने दुआ देवे। हाँ। और इनो में जरूर भैंयो पकाणी हो जाई, मारे खजाना खाली हो जाई। हाँ, इनमें कोई जादू थे कोनी। हाँ, पण आ ठा कोनी के दिनों के ठा पड़ी। हाँ। हाँ, ठीक है। जिण टाइम रा हाँ। जगदम्बा तो बीर हो जावे। हो जावे। और ठाकर साहब दिन री उगाली उठ परान ठाकरावणियों गायों रे कने जान बेवे तो खूंटा खाली पड़िया। एलो थारे कोई कोनी। और ज्यूं धके जार देखे। देखे। तो बोबा में हाथ घाले तो है बाटो झीले तो बोबा झीले, क्यों तो पकाणी होगी। पकाणी होगी। जड़े खजानसी आने कूकियो, बापजी 1 रुपयो ही नी है मांय तो। 8 आने नी है। हाँ, खाली पड़िया है। हाँ, खोखा। हाँ, तो जिण टाइम रा देखो, हाँ। जगदम्बा उठूं, कई तो पिठोरे हूँ चाले और कठे आवे और कई बात बणे देखो। अरे पिठोरे हूँ माजी आलिया। आया बिलाड़े रे गावे, पिठोरे हूँ माजी आलिया। आया बिलाड़े रे गावे, आय रे जगदम्बा हेलो मारियो। धर्मा ने सती रो बताए, आय रे जगदम्बा हेलो मारियो। धर्मा ने सती रो बताए, धूपे खेवारे सेवा म्हे ही करां, करां म्हारा आई ने याद, आई जी आरोद पधारिया, आया मारोड़े दरबारे, धूपे खेवारे सेवा म्हे ही करां, करां म्हारा माता ने याद, आई जी आरोद पधारिया। बोलो जगदम्बे मात की। जय हो। बोलो जगदम्बे मात की। जय हो। बोलो जगदम्बे मात की। जय हो। हाँ, जय बोल वो करो, जय में खर्चो थोड़ी है। हाँ, पेट्रोल कोनी बळे भाई। केवे? काई केवे? जगदम्बा देखो, बिटोरे हूँ आवे और कठे बिलाड़े जावे। जावे है। तो जिण टेम रा जगदम्बा बिलाड़े जाय परा और कई तो सखियों ने आवाज लगावे और कई बात बणे देखो। बणे है। ए बिटोरूं माजी आलिया, आया बिलाड़े रे गावे, बिटोरूं माजी आलिया, आया बिलाड़े रे गावे, आय रे जगदम्बा हेलो मारियो, जो मारे सतियां री सारे, आय रे जगदम्बा हेलो मारियो, करो मारे सती रो बताए, धूपे खेवारे सेवा म्हे ही करां, करो माले आई ने याद, आईजी आरोदे पधारिया, आया मारोड़े दरबारे, धूपे खेवारे सेवा म्हे ही करां, करो माले माता ने याद, जगदम्बा आया म्हारे पावेणा। जगदम्बे मात की। जय हो। उण टाइम रा केवे। काई केवे? अरे बिटोरूं माजी आलिया, आया बिलाड़े गांव। गांव। आय रे जगदम्बा हेलो मारियो, घर कोई सतियों रो बताई। बताई दो। आईजी आरोदे आविया, आया मारोड़े दरबार। दरबार। धूप खेवा ने सेवा म्हे करां, करो आई ने याद। याद। उण टाइम रा आईजी बिलाड़ा आई हेलो करियो रे भाई, मने कोई जती सती रो घर बताओ। हाँ, घर बता दो मने। तो उण टाइम रा चार पांच जणा हीरका आईना बैठा मन में विचार करे रे भाई साहब, आ डोकरी। हाँ। जती सती रो जिको नाम लेवे है। लेवे। एड़ी काई बात है, जती सती रो क्यों पूछे? हाँ, क्यों पूछे? तो जिण टाइम रा कहे भाई, इण शहर मोइने सती तो है जिको रे जीवण सिंह हूं मोटो तो कोई है ज नहीं। जय हो। बे गरीब आदमी हो। हाँ। दोनों लोक लुगाई। वाह। राम जी री माला फेरने वाला भगत आदमी हा। भगत हा। तो जिका रे वास्ते बे देखो ठड़ोकड़ी रे मोइने बात बताई। बताई। कहे रे भाई बे है सती और तो कोई कोनी। और कोई नहीं है। क्यों गांव रे मोइने निर्दल आदमी वे के। वे। उन्हें हर कोई ठड़ोकली कर दिया करे। वाह भाई वाह। एक देखो मने एक खटको याद आगो। कह दो देखो नी। एक गांव रे मायने चार साधु गया परा। गया परा। साधु जाने कह्यो रे भाई, इण गांव रे मायने संतों रो भाव केड़ो के? हाँ, भाव बता दो कोनी। तो वो गांव तो बेटो हाव ही भूत समान ही जो। एलो। उण गांव में कोई हमजता ही नहीं, सत्संग में, भजन में, भाव में, ज्ञान में, साधु में, संत में। अनड़ी आंग। चार पांच जणा हीरका हुईना बैठा विचार करियो महाराज, अठे पाखती मेळो भरीजे। हाँ। जणो गायों है, बळद है, घोना है, बकरियां हैंग बिके। हैंग बिके। हैंग रो भाव हुणियोड़ो मागी, संतों रो भाव तो हुणियो ज कोनी। अरे हुणियो ज कोनी। क्यों संत कदी बिकता देखिया कोनी। हाँ। इण वाते संतों रो भाव तो और मने ठा ई कोनी। वाह। महाराज मन में विचार कर कहने लागा रे, ओ तो गांव हाव गया बीतोड़ो दिए। हाव गियोड़ो ही जातो। महाराज सीधे ही रवाना हुया। एलो। महापुरुष संत हा। संत था सा। तो कहे गांव धके किलोमीटर दूर माथे शमशान भूमि। इती। हाँ, उण भूमि में जाए परा महाराज तो आपरे कर तंदूरे री तारों पादरी, राम जी रो नाम लेणो शुरू कर दियो। वाह भाई वाह। हैंग रात ओम नाम जपियो। हाँ। तो कहवे 171 अधोगति में गियोड़ो जीव हो। जी, गियो। हैंग तो कहीं पार होगा। होगा। 71 बेटो लारे, एक कटी गियोड़ो लार रेगो। वाह। अब संत महात्मा तो हवारा आपरे डेरे ना होट गया परा। गया परा। वो पाछो आने देख्यो रे बेटा हैंग हीरका होना कटी गया। हाँ, कटी गया परा हैंग। अब और मसाणा रे मायने फिरे बेटो भूत एकलो ही कूके। एलो। मन में विचार करियो, हमें एकलो ने आवड़े कोनी। हाँ। एकला आदमी ने कमरे में बंद करियो, दोरो घणो आवड़े। दोरो आवड़े। इण वास्ते कही इण गांव में हालो। हालो। दो चार जणा ने मुड़ ने लाओ। भले। इण वास्ते कही बेटो अपन हाथ कर दो, पाछे होरा बैठा रहे। होरा रहो। अबे वो दिन बदे ने बेटो गांव रे कने आने तरह तरह रागों करे, कूक शुरू हो जा। क्यों भूत री जूणी आड़ी हुवे जी, मन आवे जड़ी आवाज काढ़ दे। हाँ, जैसे ये कर सके। गावन वाले री भूत री एक आवाज हुवे। वाह। जिण टाइम रा। हाँ। वो आए परो नवी नवी रागों करण ढूको, गांव वाला बेटा हमजे कोन। डरिया। गांव वाला कह रे बेटो, ओ नवो बाजो कठूं हरू हुयो। हाँ, ओ कठूं हुयो है। तो उण गांव में तो भूत समान ही जा, हमजता कोनी, भूत में पलीत में। जय हो। थार हीरको कोई हेंठो आदमी जाने कह्यो। कह्यो। कह रे बेटा बाप, हात दिन होया गांव ने जकी को लेण देण है कुण, क्यों कूके? हाँ, क्यों कूके है? वो कह्यो भाई, इण शमशान भूमि में जितना भी इण गांव में आदमी गया हा, जिको हैंग अधोगति में हा। हाँ। और सब तो पवित्र होगा और मैं एक रेगो लारे। एलो। कोई महासंत आया जिको हैंगों ने गति कर दी। कर दी। मैं रेगो लारे। लारे। इण वास्ते हमें मैं इण गांव में 10-15 जणा ने मुड़ूं। ऑटो लेऊं। और पाछे टोली बिना परी पाछो जाऊं। जाऊं। बो जाने कह्यो, बेटा रा बापो, वे महाराज कठे गया, होद लाओ। हाँ, होद लाओ। क्यां पैकड़ बोला दियो, भूतड़ो है, गांव वाळों ने मार दे। खाली कर दे। तो बाबो डूंगरपुरी जी तो आपरे कठी रमता राम निकळ गा। जय हो। फिरता फिरता गांव वाळा लारे जा, हाथ जोड़ परकमा देन कहे, बापजी पाछा पधारो, नी मोरो पैकड़ बोला दे हेंगों रो। वाह भाई वाह। इण वास्ते संतों ने लाने पाछो है जिको बीनी गति कराई। कराई। तो कहणे रो मतलब है, हाँ, कि जिण गांव रे मांयने कदे भी कोई हरि कीर्तन और जिको राम जी रो नाम नी होवे, हाँ, तो वो गांव भूत समान है। वाह भाई वाह। इणी वास्ते उण गांव रे मांयने कोई एड़ा ठळोकड़ी कर दी कि भाई जीवण सीरवी जैड़ो कोई आदमी अठे है ज नी। है ज नी। माजी उणूं मोटो सती इण पूरे शहर में ही नी है। सिटी में नी है। तो कांई केवे देखो। कांई केवे देखो। अरे सती रे कहीजे बामण बाणिया, सती भळे शहरिये रो लोक, सती रे कहीजे बामण बाणिया, सती है शहरिये रो लोक, सती रे कहीजे जीवण सीरवी, ज्यांरा घर पंथ नारे, सती रे कहीजे जीवण हीरवी, कहीजे शहरिये रे मांय, आईजी अरोद पधारिया, आया मारोड़े दरबारे, आय रे जगदम्बा हेलो मारियो, सुण लो मारोड़ी पुकारे, धूप खेवां रे सेवा म्हे ही करां, करां भळे आई ने याद, आईजी अरोद पधारिया। जगदम्बे मात की जय हो। उण टेम रा केवे। कांई केवे? अबे देखो डोकरी जाय परी और कांई तो आवाज लगाई और कांई बात बणे। बणे। अरे सती कहीजे रे बामण बाणिया। बाणिया। सती है शहरिये रो लोक। लोक। सती कहीजे जीवण सीरवी। सीरवी। ज्योंरो घर है मील एक दूर। दूर। इण गांव एक मील दूर घर है माजी। हाँ। और जीवण सीरवी जैड़ो सती इण संसार में ही नी, पूरे बिलड़े में कोनी। जय हो। माजी ही दई सती उण सीरवी रे घरे जावे परा। जावे है। सीरवी रे घरे जावे। हाँ। तो वे धणी लुगाई दोनों माजी ने आवता देखिया, उण टेम रा केवे आपरे घर में हो जेड़ो बिछावणो कर। वाह। और माजी ने बड़े आदर से बैठोणिया। आरामो। और कहे रे भाई, मने तो भूख लागी है। हाँ। और रसोई करनी है। हाँ, रोटी खावणी है। तो जिण टेम रा जगदम्बा डोकरी देखो रसोई री बात करे, दोनों धणी लुगाई बहन में विचार करे, आपां नादार हों। हाँ। घर रे मांयने कीं है कोनी। है ही कोनी। और माजी आई गया, वांने जिमावों कांई? आरामो। तो जिण टेम रा देखो जीवण सीरवी एक बाणिये री दुकान में जावे। जावे। और कह रे भाई थोड़ो घणो उधारो पुधारो कीं दे दे तो माजी ने भोजन जिमाई दो। हाँ, रोटी खड़ा दो। हाँ, तो जिण टेम रा सेठां रे कने जाय परो और जीवण सीरवी कह्यो, मारे माजी जी पावणी आया है। जय हो। कोई डोकरी आ गई है। हाँ। इण वास्ते बाने भोजन जिमावणो, थोड़ो आज रे वास्ते उधारो दे दो। उधारो दे दो। बाणियो कहण लागो, आपरो हौकारो घणो के। हाँ। चारूं मेर रो हौकारो है। हाँ। हाँ, थाने नटे कुण है? नटे कोनी। पण एड़ी बात है। हाँ। के नटूं तो कोनी, पण हमें थे आयगा तो खाली मत जाओ। हाँ, खाली कोनी जाऊं तो। बाजरी रो डूरो पड़ियो। ए लो थोरे। डूकड़िया कोई लाटो लेन गयो नी। हाँ, काढ़िया जिको। हाँ, बे डूकड़िया पड़िया। हाँ। बाणियो बोलियो, गांठ बांध ले जा घरे। और इने कूट किचर ने बाजरी निकळे जिको दळियो रोंध ने थारी डोकरी ने पा दीजे। पा दीजे तू। बूढ़ी डोकरी है, दळिये रे जोगी जे। हाँ, महाराज अड़ी। उण टेम रा जीवण सीरवी वो गांठ बांध लिया, भाई माजी री कृपा वे जियो भाई। ओए। हाव है जियो तो कीकर होणा वा। हाँ। धणी लुगाई दोनों ने बाजरी ने कूट और बाजरी निकली जिकी ने दळियो रांधे। हाँ। तो ज्यूं ही केवे वो हिंद ने माथे आयो। आयो। तो जार जीवण सीरवी री लुगाई बा ढग आगो लेन देखे तो मोय 32 भोजन और 33 सारणा। जय हो। जगदम्बा रे प्रसाद सब मामलो फिटो फिट बैठ। है, सही होगो। और जीवण सीरवी री लुगाई कह्यो, अठी आओ तो। हाँ। के कांई? देखो तो एड़ो अपणा बाप दादा को देखियो नी। हाँ, देखो, देखो नी। हाँ, लाडू, पेड़ा, घेवर, चक्कियों। हाँ, नवी नवी। तरह तरह रो भोजन उणे माय। जय हो। उण टेम रा जीवण सीरवी विचार करे, बेटी री बाप जगदम्बा डोकरी है, आ दूजी नी है। दूजी कोनी। और मतियो माजी आई गया, अपणा करम खुल गा। खुल गा। अबे देखो आसीत रे भोजन बीजो परस परो ले जा, धणी लुगाई दोनों हाथ जोड़ने ऊभा जगदम्बा रे आगे रोटी धर परी। हाँ। माजी आपरे कवो लेवने पहली बार आंख्यां रे हामी देखियो, आंख्यां बिलकी लागी। जय हो। गरीब आदमी रे कोई दुख पड़ियोड़ो वे जणो नैणा में नीर बेगो घणो आया करे। भाई वाह। जिण टाइम रा डोकरी कह रे, भाई कांई बात है? हाँ। थे दोनों एड़ा बिलका कीकर ऊभा हो? हाँ, कह दो मने। के माजी, मारे घर में एक ही बालकियो हो। ए लो। और एक ही आज 12 साल हो गए, ना पता कठी नी गयो, कांई ठा कोई बाळद लेगी, कांई ठा कठी गयो पर। हाँ, ठा ही नहीं है। और आप जैसा म्हारे घरे पधारिया, हाँ। हो सके कृपा हो जावे तो बड़ी मेहरबानी हुवे। जय हो। उण टाइम रा जगदम्बा मन में विचार करे रे भाई, हेठा बैठो। आराम। धीरज करो। हाँ। थोरो बेटो घरे आवेला। आ जाई। जरूर आवेला। हाँ, होच मत करो। जिण टाइम रा जगदम्बा माजी देखो तो कांई भोजन प्रसाद करे। करे। और कांई पछे काळा गोरा भैरू ने बुलावे और कांई है जिको रे बात बणे। वाह भाई वाह, क्या बात है। ए थाळे भरियो रे गज मोतियां। हाँ, थाळे भरियो रे गज मोतियां, माजी कियो रे प्रसाद। थाळे भरियो रे गज मोतियां, माजी कियो रे विचार। आई भवानी लो मारियो, सुण लो सारा ही देव। आई जगदम्बा लो मारियो, मन में कियो रे विचार। आई भवानी लो मारियो। बोलो जगदम्बे मात की। जय हो। उण टाइम रा केवे, कांई केवे? थाळ भरियो है गज मोतियों, माता कियो विचार। विचार। सारा देवों ने नेतिया, आजो काळा गोरा बीर। बीर। उण टाइम रा जगदम्बा भोजन कर परो। हाँ। और देखो थे काळिया और धोळिया दोनों भैरू ने याद करे। हाँ। याद करिया उण टाइम बालाजी महाराज ने हाथे बुलाया। बुलाया। तो आय परान हाजिर होया, डोकरी रे कने केवे, माजी बोलो। बोलो। मने क्यों याद किया? हाँ। उण टाइम रा कह्यो रे भाई, थाने इण वास्ते याद किया। हाँ। कि म्हारे वो भगत आदमी है। हेता। और इने एक ही लड़को हो। हेतो। कांई ठा कठे गयो परो। कांई ठा कठे गयो। इण वास्ते थे जिको ढूंढ ने लियो। हो तो लियो। तो कह्यो माजी, आप जेड़ा महापुरुष हो, हाँ। तो ठिकाणो बिना तो मूं जाऊं न सवाल ही कोनी। हाँ, पता बिना। आप मने इशारो बताओ तो मैं जान लियो। लियो जान। ई तो मूं बैठी कोनी। जय हो। उण टाइम रा डोकरी कांई तो देखो ठिकाणो बतावे और कांई बात बणे। बणे। अरे मत जाजो माळवे मेवाड़े, माधु सूतो रे पाटण शहर में। मत जाओ माळवे मेवाड़े, माधु सूतो रे पाटण शहर में। जावो पीलोड़े परभाते, जाए माधु ने घर लावेजो। लाजो ढळतोड़ी रात, जाए माधु ने बेगो लावेजो। लावो म्हारोड़े दरबार, आई जी आरोद पधारिया। आया म्हारोड़े दरबार, धूपे खेवां रे सेवा म्हे ही करां। करां भळे आई ने याद, आई जी आरोद पधारिया। आया मरतु लोक रे माए, आई भीलां रे डेरो डालियो। बोलो जगदम्बे मात की। जय हो। उण टाइम रा केवे। कांई केवे? अरे भाई मत जाजो माळवे मेवाड़। मेवाड़। अरे माधु हूतो है पाटण शहर में। शहर में। जाओ थे ढळती रात। रात। दिनड़े उगे पहली लावजो, लावो म्हारे दरबार। दरबार। बेगा करने जाओ। हाँ। और सीधा ही पाटण शहर में जाओ परा। जाओ परा। उठे कोई बिणजारे रे हाथे वो बाळक गयो परो। हाँ। उन्हें लेन आवो रा। उन्हें लेन आवो रा। उण टाइम रा केवे 64 जोगणी 52 भैरू। हेता। और बजरंग बली साथ रे माए। जय हो। और देखो उठूं जावे और कांई तो बालक ने लेन आवे। और सुबह 4 बजे री टाइम रा केवे। कांई केवे? बालक माथे रे माथे सूतो नींग आयो उण टाइम रा। जय हो। डोकरी जाने कह्यो रे भगत उठ। हाँ। देखो कुण हूतो है। हाँ, देख ले। उण टाइम रा जीवण सिंह री लुगाई जाने देखे। हाँ। तो आपरो लड़को। जय हो। जब माता लड़के ने गोद खिलायो। खिलायो। और जगदम्बा ने देखो भगत कईं तो बीनती करे और कईं बात बणे। बणे है। एक बार आवो माताजी म्हारे पावणा, एक बार आवो। थोरी घणी रे करूँला मनवार, म्हारे घरे आवो नी। थोरी रूड़ी रे करूँला मनवार, म्हारे घरे आलो नी। ए आलो रे पधारो नी, आलो नी पधारो रे, थोरी रूड़ी, थोरी डोडी करूँला मनवार, म्हारे घरे आलो नी। थे तो आवो नी म्हारे रे दरबार, जगदम्बा आवो नी। होने रूपे री माता ईंट पड़ाऊं, होने रूपे री माता ईंट पड़ाऊं, थारे मंदरियो रे चुणाए, म्हारे घरे आलो नी। माता मंदरियो रे चुणाए, जगदम्बा आवो नी। एक बार आवो माताजी म्हारे पावणा, एक बार आलो माताजी म्हारे पावणा। थोरी घणी रे, थोरी डोडी करूँला मनवार, म्हारे घरे आलो नी। थोरे लुळे लुळे लागूं माता पावे, म्हारे घरे आलो नी। कूंकू केसर री गार घालूं माता, कूंकू केसर री गार घालूं, थोरे मंदरियो रे निपाए, म्हारे घरे आलो नी। माता मंदरियो रे निपाए, म्हारे घरे आलो नी। ए आलो नी रे पधारो नी, माँ आलो रे पधारो नी। थोरी घणी, थोरी डोडी, थोरे लुळे लुळे लागूं माता पाए, म्हारे घरे आलो नी। चौका रांधाऊं माता उजळा रे, चौका रांधाऊं माता उजळा, थोरे ऊपर कीरत घलाए, म्हारे घरे आलो नी। माता ऊपर कीरत घलाए, म्हारे घरे आलो नी। एक बार आवो माताजी म्हारे पावणा, एक बार आवो माताजी म्हारे पावणा। थोरी घणी, थोरी रूड़ी करूँला मनवार रे, म्हारे घरे आलो नी। थोरी डोडी करूँला मनवार, म्हारे घरे आलो नी। चौके पुराऊं हीरा मोतिया रे, चौके पुराऊं हीरा मोतिया, माजी जमलो जोर जगाए, म्हारे घरे आलो नी। माता जमलो जोर जगाए, म्हारे घरे आवो नी। ए आलो नी रे, आलो नी, आलो नी, ए आवो नी। माता डोडी रे, थोरी घणी रे, थोरे लूले लूले लागू माता पाव रे, मारे घरे आलो नी। थोरी घणी रे करोला मनवार, मारे घरे आलो नी। हाँ, चार खूंट रा रिखिया बुलाऊं माता, चार खूंट रा संत बुलाऊं, थारे जमलो जोर जगाए, मारे घरे आलो नी। माता जमलो जोर जगाऊं, ए मारे घरे आलो नी। ए आलो नी रे आलो नी, आवो नी माँ आवो नी। थोरी डोडी, थोरी रूड़ी रे, थोरी घणी करोला मनवार रे, माताजी आवो नी। हाँ, सीर गाय रो घिरत मांगाऊं माता, सीर गाय रो घिरत मांगाऊं, थारा जोतड़ली रे जगाए, मारे घरे आलो नी। माता जोतड़ली रे जगाए, मारे घरे आलो नी। ए आलो नी रे आलो नी, आलो नी ए माता आलो नी। थोरी डोडी रे, थोरी घणी करोला मनवार, माताजी आलो नी। थोरे लूले लूले लागू माता पाव ए, मारे घरे आलो नी। आ जीवण सीर वीरी बीनती ए माता, जीवण सीर वीरी बीनती। अरे थे मारा, आ थे मारा मायन बाप, मारे घरे आलो नी। माता थे मारा मायन बाप रे, मारे घरे आलो नी। ए आलो नी रे आलो नी, आलो नी ए माता आलो नी। थोरी घणी रे, थोरी डोडी करोला मनवार, मारे घरे आलो नी। थोरे लूले लूले लागू माता पाव ए, मारे घरे आलो रे। बोलो जगदम्बे मात की। जय हो। बोलो भगत और भगवान की। जय हो। उण टेम रा जीवण सीर भी कह्यो। कह्यो। अरे एक बार आया हो माताजी मारे पावणा। पावणा। अरे आया मारोड़े दरबार, जगदम्बा आवो नी। आवो। जीवण सीर वीरी बीनती, थे हो मायन बाप, मारे घर आवो नी। आवो नी। बोलो जगदम्बे मात की। जय हो। तो फेर जगदम्बा कांई केवे देखो। कांई केवे? बिलाड़ो बळराज रो और my I रो थान, गंगा रे बेवे गोर वे, प्रभु नित उठ कर लो सिनान। आ आई माता री जो कथा ही बेल, हाँ। आ मैं आपने सुनाई हूँ। सुनाओ। और अबे देखो थे, इण कैसेट कठे मिले? कठे मिले? और आ कैसेट रे मायने जो कुण कुण सहयोग साथ दे रिया है, जय हो। जिकरो देखो मैं एक भजन बिणा ने आपने ठिकाणो बताऊं। बताओ देखो। आप बड़े प्रेम से सुणजो। आराम। और ठिकाणा रे मायने देखो एड़ी बात है कि कैसेट तो थोने ठा ईज है, राम रहीम सोनी कोनी, आज मानी हुई कंपनी है कई सालों ऑडियो कैसेट। जोधपुर में ने। हाँ। फर्स्ट नंबर। ये करके आवो नी माता पावणा, ये जगदम्बा मारी माँ। ए करके आवो मारे पावणा, ये जगदम्बा मारी माँ। अरे घणी रे करूँला मनवार। आ ढोलक बजावे मांगीलाल ये जगदम्बा ओ, ढोलक बजावे मांगीलाल ओ जगदम्बा ओ, तो गायक किरसन लाल वारी जाऊं जोगमाया, ओ तो गायक श्री किशन लाल वारी जाऊं जोगमाया। आ खंजरी बजावे बालू लाल ये जगदम्बा ओ, खंजरी बजावे बालू लाल ओ जगदम्बा ओ, तो सहयोग मारे पप्पू जी राम वारी जावां जोगमाया, ओ तो हुंकारा देवे रे पप्पू लाल वारी जावां जोगमाया। आ चम चम चमके चुंदड़ी ओ माता जी ओ, चम चम चमके चुंदड़ी ए जगदम्बा ओ, थारा चमके रे दिखणी रो जी वारी जावां जोगमाया, थारा चमके रे दिखणी रो जी वारी जावां जोगमाया। आ पाल रोड जोधाणे तो रे भाईड़ा ओ, पाल रोड मसूरी ओ भाईड़ा रे, कोई प्रमोद ऑडियो कैसेट लेता थे तो आईजो रे, थे तो प्रमोद ऑडियो कैसेट लेता आईजो रे। आ रामदेव रे मंदर कने भाईड़ा ओ, रामदेव रे मंदर कने भाईड़ा रे, कोई कहीजे नंदू री दुकान वारी जावां जोगमाया, ए तो कहीजे नंदू जी री दुकान वारी मारा जोगमाया। आ हाथ जोड़ करूं वीणती जगदम्बा ओ, हाथ जोड़ करूं वीणती जगदम्बा ओ, कोई रिकॉर्डिंग करे नंदू आपरे वारी जावां जोगमाया, आ तो रिकॉर्डिंग नंदू करे आप वारी जावां जोगमाया। आ चम चम चमके चुंदड़ी जगदम्बा ओ, चम चम चमके चुंदड़ी जगदम्बा ओ, कोई चमके रे दिखणी रो जी वारी जावां जोगमाया, कोई चमके रे दिखणी रो जी वारी जावां जोगमाया। अरे मांगी बा, हाँ। हाँ। जोधाणा आओ तो भूल जाओ मती हो। 12वीं रोड। ठिकाणो पक्को है। राम रहीम ऑडियो कैसेट। सुणने रो बड़ो इंटरेस्ट आवेला। क्याड़ी टेप में घाल दीजो भले ही, बड़ो आनंद ही आनंद है। या रिकॉर्डिंग नंदू जी कर रिया है हो, कोई और आदमी नहीं है। हाथ जोड़ने करूं बीनती, हाथ जोड़ने करूं बीनती, आयो मैं तो बालकियो, मैं तो माता कस ने जाणूं, मैं हूँ नैनो बालकियो। हाथ जोड़ने करूं बीनती, हाथ जोड़ने करूं बीनती, आयो थारे आंगणिये, मैं तो माता कस ने जाणूं, मैं हूँ नैनो बालकियो, मैं तो माता कस ने जाणूं, मैं हूँ नैनो।